माँ, सुथरा काम निमट गया। हाँ बेबे, भगवान तै या इच्छा थी, कोई रोळा होया ना, कोई रबदा होया ना, अर पीणिए भी कोनी आए ना। तो आजकल पीणिए तो पी-पी के मूत अर धूमा ठा दें सैं, अपणा तो कीड़ी तिक्का भी खुड़का कोनी होया। फिर उन्नै बेरा कोन था, फौजी का ब्याह है, जाके में बात होगी, इब तो नहीं, बाद में फिर ताणे सबने। हाँ, ठीक है ना, फिर पहले कह दी थी। हाँ। अक भाई समझा दिए, तेरी खाया पी सै ना, एक दिन न्यारी कर लिए, अपणे ब्याह में नहीं, तड़कै पड़ोसी तो मौका देखी जा सैं। माँ, मेरे तै न्यू बता, इब रोटी करी गुंजन की मौसी नै। फिर मौसी का हक नहीं बणे था अपणी नणद की भी साड़ी देण का? बणे तो था ए। फिर दी क्यों ना बेबे की? वा ए बात सै बेबे, वा अगली की मर्जी, सोच अगली की। मैं तो उस टाइम तो बोली कोन्या, मैंने सोची कि थम तो गया कोन्या उनके। फिर मैंने सोची, मैं हो सके माँ ने ना दी हो उनकी छोरियां की। दी थी मन्नै तो, सारे कुणबे की दी थी। बता। ये तो उसकी गलत बात सै। क्यों? वा लेणा लेणा जाणी सै, देणा भी जाणे हो। मन्नै तो इसा लाग्या माँ उसनै उलाहणा तारै है, ले भाई खुआ राख्या सै, तो खुआणा पड़ेगा। तो वो उलाहणा उतर गया। 1100 का सूट दे राख्या सै अर 1200 की ल्याई थी धोती। बता। ठीक सै, अर तेरे ताऊ की ल्याई थी, के नाम सै, कुर्ता धोती। अच्छा। और ऊपर खंडवा न्यारा। मैं गैल चली जब के कह रही, तेरी भी साड़ी दूं? मखा ना मौसी, रहण दे। मैं के मुकलावली आ रही जो तू मेरी साड़ी देवैगी। न्यू कह जो आ रही है उसकी तो दे दे न्यू कह तू, मेरी तो जिब देवैगी न्यू कह। क्यों नहीं? गुंजन ताई तो दी सै उसनै एक साड़ी। और हाँ, चाची बिमला न्यू कहवै थी, मेरे पत्तल कोनी पहुंचाई। क्यों, पुचाई क्यों कोनी? दे के आया था तेरा बाबू। देख ले माँ, बिमला हर के दो घर हो रहे हैं वे, दोनों बहू न्यारी होगी वे। बेबे, मन्नै न्यारी का तो देख बेरा कोन था, न्यारी होगी वे। हाँ, फिर पत्तल जरूर गई सै, ये के करके दिखाऊंगी अड़ै बरड़ै। उलाहणा का काम क्यों राखणा माँ, न्यू करिए, सांझ नै तू चली जाइए उनके घर कानी, दे आइए चार पांच लाडू। आठ लाडू दे आऊंगी रे एक सूट दे आऊंगी, अगली राजी हो जाएगी। यो ठीक सै माँ, दे आइए। और ऊँ भी अगली के छह रोग छोरी है, लत्ते कपड़े अपणे बरगे दे दें तो अगली का काम चाल जाए। बहू तो इसी आ रही है उसके। और सुण, सारी बातां नै छोड़, वा छोरी सोगी? वा सोवै है, सारे कुणबे नै सुआ के भी कोन सोवै। इब भी फोन में लाग रही होगी। खोटी सै, फोन ना दिया करे, ये दीदे हो जाएंगे आंधे और हांडी जाए फिर चश्मे चढ़वांदी। सही कहो हो, मैं तो ना बिगाड़ूं, उसका चाचा दिखे है, लड़सेरी बणा राखी है वा। बस, चाचा नै तो घणी मुंह लगा राखी सै, अर आगै सी पिस्तावैगा वो। इतना बाळक लाड करे, उड़ै अच्छा ना होंदा। खुआण का लाड, प्याण का लाड, यो के मतलब, दे हरू खोसड़ा हाथ में पकड़ा दें सैं। माँ तू भी, अब चाचा दो चार दिन खातर तो आओ, इब का तो ले 1.5 महीना की छुट्टी आया है ब्याह के चक्कर में। और फिर न्यू कहा करै, भतीजा भतीजी चाचा के लाडले होया करै। हाँ, या बात तो सै। फिर एक बात और है। हाँ। भात भी मोड़न जाणा सै, अर भातिया जो सामान रह रह्या सै ना, वो भी दे के आणा सै। तो न्यू करिए माँ, इब्बे चली जाइए, क्यों मिठाई लेणी कोन पड़ेगी, अपणै घणी बच रही है। ठीक, नीत गैल बरकत होया करै, घणा ही सामान बच रहा है, इसे में तो बांध ले जाइए। मिठाई तो घणी ही बच रही सै, सूट भी लेणे सै, और जितने भातिये आ रहे थे उनकी पैंट शर्ट भी चाहिए सै। क्यों माँ, मेरी समझ में न्यू ना आ रही, तू किस चिंता नै खाई? बेबे, चिंता तो सै ना, भात मोड़ के आऊंगी तो ना वो जक कोन लेण दें, न्यू कह देंगी भात तो भरवा लिया और मोड़न जोगी कोनी। किसी बावली बात करै है माँ, ऊँ बड़ी बहू भी कह दे है और न्यू भी कह दे, सारी जिम्मेदारी तेरे पे है, चिंता ना करै, सारे काम होंगे अलग अलग बढ़िया। माँ, तू मन्नै न्यू बता, चाचा डंगा पे कितने रुपये लेके आई थी? चाचा डंगा पे? बेबे, मैं तो 1.5 लाख रुपये लेके आई थी। 1.5 लाख रुपये लेके आई थी? क्या हो गया? औरां का तो बाद में देवांगे, पहले इसका दिए। तो किम बात भी रे? बात के है? वा चाची बिमला ही रोवै थी, उसनै किते उसकी छोरी कै दिक्कत हुई ना, जब पीसे ले लिए थे, अगली नै करार दिया 20 दिन में वापस कर दूंगी, ना बणे होंगे अगली पे, महीने पीछे देण लागी ना, न्यू बोला ब्याज भी लूंगा। बेबे, चाहे किसे पे ले लो पीसे, ब्याज कोई ना छोड़े, कोई ना कोई फालतू और दे, यो तो फिर भी 2 रुपये सैकड़ा ही का लगावैगा। माँ, 2 रुपये सैकड़े दे तो दे भी दे अगली, गरीब सै, मजदूरी करै है। आ उरै, देवा उठे आई। मजदूरी करै है, पर 5 रुपये सैकड़ा लगाए सूं चाचा नै। ठीक सै, न्यू कर, या छोरी भूखी सै अर सारा दिन फोन में बड़ी रह सै, इसनै दूध गरम करके अर वो प्या दे, देख ले, देख देख के जा सै। खावै तो कोन माँ किमे या। उरै आइए बेटा। वा ए मैगी मांगेगी। ए उरै आ। ए स्वीटी, मैगी बना दूं खातर? बना दे। क्यूकर उठाऊं, सोण लाग रहा है। सुणै है? गुंजन, तू आ जाओ, बैठो। के बात होगी? वो आप सोण लाग रहे थे ना, अर माँ रुक्के मारै थी। मन्नै तो स्याणी नै सुणाई दिया, मैं तो नींद आऊं था। कोई बात ना जी, अब खड़े होकर मुंह हाथ धो ले, मैं चाय बना ल्यूं आपके। अच्छा सुनो ना, जै वा ए गई है तो दो प्यार की बात कर ले ना मेरे गेला। काम धंधा पड़ा सारा, अर माँ जी रुक्के मारेगी, फिर काम ना होगा। हाँ, तो कर लिए काम धंधा। बोलो। माँ भी परा नै बैठी है, कोन्या दिखती तो। फिर हाथ तो छोड़ो। तो रुक जो ना। अगर कोई देख लेगा तो? हाँ, फिर देखण दे ना, ब्याह कर ल्या रहा हूँ तन्ने मैं। बोलो। अच्छा, मन्ने कहूँ था, बाजार कानी घुमा ल्याऊँ तन्ने, शॉपिंग शॉपिंग करवा ल्याऊँ। ना, शॉपिंग शॉपिंग तो ना करनी, ब्याह में भतेरे कपड़े लेकर आ गई। अच्छा सुन, तू कहती हो तो शिमला की टिकट बुक कर ल्यां, एक महीना की छुट्टी रह रही है मेरी। ना ना जी, दीदी अकेली काम धंधे में परेशान हो जाएगी। अर माँ जी, माँ जी का तो आधी ना बीमारी का शरीर सै, कदे किम्मे जरूरत रहे, कदे किम्मे। तू किसी बात करे पागल, तू ना आई थी जब के आड़े काम ना होया करते? एक महीना की छुट्टी रह रही है, घूम आवांगे। आड़े तो तेरा हाथ लांदे करंट सा उठे तेरे, उड़ै आपां होंगे दोनों और खुली खुली वादियाँ होंगी। अच्छा जी। अर मन्ने ना यकीन भी ना हो था कि मेरे इतनी सुथरी बहू आ जाएगी। सुथरी ने के मेरे घुंघरू लाग रहे हैं? रहने दो आप, मैं आपकी मीठी मीठी बातां में ना आऊँ। सुन तो ले। माने रुक जा ना। देख लेगा। एक मिनट रुक। हेलो, जय हिंद सर। कल सर? ठीक है सर, पहुंच जाऊंगा मैं। Okay sir. जाओ। के करूँ सैनी, उस भारत माँ की रक्षा भी करनी है, जाना पड़ेगा। फिर आप तो न्यू कहो थे कि एक महीने की छुट्टी खातर आया हूँ मैं, और इतनी जल्दी चाल पड़े। सुबह 5 बजे की ट्रेन है मेरी, मेरी पैकिंग कर दी है, जाना पड़ेगा मन्ने। तो आप मना कर दो ना कि मैं कोनी जाता, मैं किसके साथ रहूंगी अड़े? मेरा तो कोई भी कोनी। क्यों कोनी? माँ रही, भाभी रही, सब घर परिवार सै तो। है ना, पर आप कोनी। कहण नै सारे रिश्ते नाते हैं, और जो पति का प्यार और साथ हो ना, वो कोनी। सैनी, पहलगाम में आतंकवादियां ने हमला कर दिया और मन्ने जाना पड़ेगा। और तू न्यू चाहवे के मैं कायर घोषित हूँ। ना, मैं तो न्यू चाहूँ हूँ कि सारे हिंदुस्तान में मेरे पति का नाम रोशन हो और लोग मन्ने न्यू कहें कि गुंजन इसकी पत्नी है। हर किते सब न्यू कहें कि देख, या पवन की वाइफ है, एक फौजी की, और जो जंग में जीत का है। मैं तो आप तै न्यू कहूँ कि आप जंग जीत का आओ, हर कहने के हैं, आप तो जीत का होएगे। यूं करी ना तन्ने फौजन आली बात। मैं यूं गया और यूं आया, तू मेरा इंतजार करिए। और तू इतना माड़ा मन ना करे, आए पाछे तन्ने सारी जगह घुमा के ल्याऊंगा मैं। शिमला, मनाली, जित कहोगी ना, उड़े घुमा के ल्याऊंगा। मन्ने किते घूमण कोनी जाना। सुन तो, न्यू माड़ा मन करके ना भेजे मन्ने। जाना जरूरी है के? जाना पड़ेगा। मना कर दो ना, मत जाओ। कह दो उनते कि मेरी तबीयत खराब हो गई। आपने छुट्टी तो एक महीने के लिए रखी थी, और जाओ आप इतनी जल्दी। तू भी पागल, किसी किसी बात करे है। कदे तो दिलासा दे दे, ऊपर तै फेर मन तोड़ दे तू। तो और के करूँ मैं? बचपन में तो मेरी माँ छोड़ के चली गई थी मन्ने। मेरे बाबू ने मैं अकेले ने पाली। मैंने कदे प्यार देखा ही नहीं माँ का, परिवार का। बाबू तो सुबह लिकड़या करता घर तै बाहर, और रात ने बड़या करता। मैं अकेली रहा करती चार दीवारी के भीतर। मैंने कदे सोची ना थी कि मेरा भरा पूरा परिवार होगा और आप होगे। पर इब तो ना, भीतरला सा टूट रहा है कती। जब आप जाओ, मैं क्यूकर जीऊंगी आपके बिना? पल पल काटना भारी हो जाएगा। रो ना स्याणी तू, किते कोनी जांदा मैं तन्ने छोड़ के। एक छोटा सा युद्ध ही हो, इब आ ल्यूँ मैं कुछ दिन में। अर इब की बार ना थोड़ी छुट्टी लंबी लेके आऊँगा, ठीक सै? कह दूंगा जी पिछली भी मेरी कन्वर्ट कर दिया इन्हें मैं। और सुन तो ले, मैं कोनी जो तन्ने छोड़ के जाऊँ, और भी हैं। वे भी अपना घर परिवार छोड़ के जावे हैं। बाळकां आली बात ना करया कर सारी हाण। पागल, तू फौजी की बहू है। हर फौजी का पहला फर्ज यो होवे है कि वो देश की रक्षा करे। जै हर फौजन तेरे ज्यूं मुंह बना के बैठगी, तो हम उड़े ड्यूटी क्यूकर देवांगे? श्याणा, इब तो मेरे हाथां की मेहंदी भी ना उतरी है। अर ना हम ढंग से एक दूसरे ने जानते। हमने साथ में रहते हुए दिन ही कितने हुए हैं। आप इतनी जल्दी मन्ने छोड़ के जाण लाग रहे हो। मत जाओ ने, मत जाओ। कुकर समझाऊं मैं तेरे ते? गुंजन, ए गुंजन। हाँ दीदी। के बात, बोलती ना, क्यां की सोच में डूब रही है? कुछ ना, मैं कर देती काम, ले। ना, मैं कर लूंगी, बैठ। ना होया के तेरे पैर में आराम? ना। किस ढाल मुंह उतरा उतरा हो रहा है तेरा, के बात होगी? ना, कुछ ना दीदी, बस नुए, बस थोड़ी काम के मारे थकावट सी हो रही थी। ले, मैं बना लूंगी। रहण दे, इसने तो मैं कर लूंगी आपे। के बात, घरक्यां की याद आवे है? अक बात किमे और है? हाँ जीजी, घरक्यां की तो याद आवे है, लागता सा जी लागेगा। कोई ना, तू चिंता ना करे, तने माँ की जगह माँ मिल रही अर बड़ी बेबे मिल रही मैं। Our new बता, के बात, काल की देखण लाग रही हूँ, सही सांझ तै तने हाथां में तै चूड़ी काढ राखी सै, सुहा होता कोनी के? ना ना जीजी, वो काढ के ना शीशे पे धर दी, अर दिमाग में रही ए कोनी पहरनी, अर वो उड़े रहगी तगाजे तगाजे। पहर लिए, जे माँ देखेगी तो रोले करेगी, माँ ने अच्छे कोनी लागे। याद रखूंगी। हाँ, अर सुन, उसके एक महीने की छुट्टी रह रही है इबे, अर उसने नू कह दिए, भाभी नू कहवे थी, किते घूम आओ जाके ना, अर नू करिए, परा की परा ने बुआ घर के भी हो आइयो। ना जीजी, वो तो कल ही जाऊंगी ड्यूटी पे। है बावली, कल क्यों जाओगा? पूरे 1.5 महीने की छुट्टी लेके आया था। वो नू के बॉर्डर पर लड़ाई छिड़ गई और उन्हें जाना पड़ेगा। अच्छा, अच्छा, तू क्यों माड़ा मन कर रही है? देख, फौजी माणस है, जाओगा तो सही, उनका तो किसे टाइम भी फोन आ जाए तो भी जाणा पड़े। क्यों, ड्यूटी पुगाणी जरूरी होवे है। और नू कह्या करे, फौजी माँ का बेटा बाद में, पहले तो वो देश का बेटा सै। तन्ने तो गर्व होणा चाहिए अपने ऊपर, तू एक फौजी घर आली है। बावली, जी ने थोड़ा टाइट कर लिए, ठीक सै, मन माड़ा करके ना खंदावे उसने। कोई ना, बॉर्डर पर लड़ाई हो रही है, ड्यूटी तो उसने भी पुगाणी है, तावली आ जाओगा। हैं? रोवे ना। ठीक सै, तू दो चार दिन घर ने हो आइए, इतने वो आ जाओगा वापिस। तने बेरा है, देख मुसलमानां ने के करे हैं, लड़ाई तो छिड़नी थी, हिंदू धर्म जात पूछ के ना मार दिए, गलत बात सै ना उनकी। हाँ जीजी, अर या तो बहुत गर्व की बात है कि एक मैं फौजी की पत्नी हूँ, अर फख्र तो कह सकूँ मैं कि एक फौजी जो देश की सेवा करे, वो मेरा पति है। पर मैं अपने दिल ने क्यूकर डांटूं जीजी? जितना शब्द मजबूत ले रही ना, उतना खुद ने दिल ने मजबूत कर ले। मजबूत कोन्या जीजी, जब मेरी माँ गई ना मन्ने छोड़ के ना, मन्ने बेरा जीजी, मैं नहीं रह पाई उसके बिना। फिर भी मैं रही। इब डर सा लागे कि कदे कुछ हो ना जा। हैं पागल, माड़ा ना सोच्या करे, क्यों सोचे है उल्टा? जिसा जा रहा है ना घर तै, उसा वापिस भी आओगा, ठीक है? अरे एक काम कर, नहा ले, अर इन हाथां में चूड़ी घाल ले, जब माँ आगी तो रोला करेगी। हाँ, और रोटी सब्जी मैं आपे बना लूँगी, और तू नहा के आराम कर लिए थोड़ी देर। ना जीजी, मैं बना दूँ, मेरे तो बता देती। ना, जा खड़ी हो ले, जा नहा ले। अरे अब रोइए ना, कदे एकली बैठी बैठी टसकी जाए। सही कही है किसी ने, चार दिन की चांदनी, बाकी अंधेरी रात। सब कुछ आदमी की गैल्या होया करे, और बेशक 15 दिन बाद आवे, पर नया नया ब्याह होवे तो आदमी तो धोरे चाहिए है। देखिए कितनी सोहनी लागे तू। इब भी मुंह बना रही है। मैं कहण लग रहा, जल्दी आ जाऊंगा, अपना ध्यान रखिए और मम्मी का भी ध्यान रखिए, ठीक है? फोन फान करता रहूंगा मैं तेरे धोरे। जाऊं इब? पक्का? ठीक है, अपना ध्यान रखिए। माँ, चालूं मैं। हाँ, ध्यान रखिए। दिव्या, ए दिव्या, वो घाल दिया के गूंद? माँ, रो क्यां तै है तू? हाँ माँ, लाडू भी घाल दिए। और देवर, ध्यान तै जाइयो और तावली करके आइयो। भाभी, थम भेजण आले काम तो करते कोनी। सारयां की आंख्यां में आंसू हैं थारे। बेटा, एक महीना हो गया था आए ने, जी तो बड़ा है, तू जावे जिद्दे। एक तो घर भरया भरया था, अरे खाली हो जाएगा बेटा। ठीक है माँ, और इबे तो थारी छुट्टी रह रही थी, बस अचानक जा रहे हो। तो फिर 3 महीने में ही उल्टा आ लूंगा भाभी। समझा माँ इन्ने, तू भी इतना। अपना दुख कोन्या देवर, न्यू है, गुंजन भी इबे नई नई आई सै, उनका जी क्यूकर लागेगा। तो भाभी तू रही, माँ रही, बता। ठीक सै बेटा। और फोन फान करते रहियो। हाँ ठीक है भाभी, जाऊँगा मैं फिर। हाँ, जा बेटा। ले आशीर्वाद दे दे मन्ने। गुंजन, खड़ी खड़ी के देखै बेटी, जा बेटा, जाण लाग रहा है, एक बार तो बोल ले उसने प्यार तै। अच्छा माँ, जाऊँ मैं। ठीक सै बेटा, पूछे पीछे फोन कर दिए। ठीक है माँ। जाना जरूरी है क्या? जरूरी है, जब तो जाऊँ। मैं क्यूकर रहूंगी आपके बिना? रहना पड़ेगा पागल, सदा सदी ताईं ना जांदा मैं। इब आया 3 महीन्यां में, ठीक सै, वेट करिए मेरा। मत जाओ ना। बस इब बालकां की ज्यूं रोओगी तो फिर मेरे पै जाया नहीं जाओगा। अच्छा, जाऊँ मैं, ध्यान रखिए अपना, ठीक है? चौधरण, नू कह्या करै, भाग आले की छोरी मरै निरभागा का जमाई। छोरी नै कसूता दुख हो गया। अरे बहू मरै के होई सै? मेरे तो दिन रात याए चिंता लागी रह सै, या इसकी पहाड़ जिसी जिंदगी क्यूकर लिकड़ेगी? के बोलण लाग रहे हो? मेरा तो बेटा भी चला गया, और जब बहू भी चली गई तो मेरे तो बेटे की नामना ही मिट जाएगी। चौधरण, जब बालक चिलक होता तो उसके सहारे तै काट ले जिंदगी, ना बालक ना और किमे। मेरी सलाह मानो तो देख लो, मैं इसने ले जाऊं सूं। ना ना, क्यूकर लेके जाओगे, न्यू तो बता दो। अर मन्नै दिखै भी के सै, मन्नै तो एक या ही तो दिखेगी। अर इसकै मैं कहे तो मेरे बेटे की छवि दिखेगी मन्नै। आंदे जांदे न्यू तो कहेंगे, पवन की बहू है या, पवन की बहू न्यू सै। अर इसके जाए पीछे तो मेरे तो बेटे का नाम ए खूब हो जाएगा, नामना ही मिट जाएगी धरती पर तै। इतनी स्वार्थी मत ना बणै चौधरण। तन्नै अर मन्नै तो अपनी जिंदगी बिता ली, इसने तो देख कम तै कम। अर जै याए बात सै, तो मेरे कह्या तै के हो सै? एक बार गुंजन तै तो पूछ लो, उसके मन में के सै? वा तो के कहेगी जी, उसकी तो सोचण समझण की क्षमता ही खत्म हो रही सै, के जवाब देगी वा? बेरा ही कोनी, हंसदा खिलदा परिवार कै किसकी नजर लागी सै? इतनी सोहनी ढाल गया था छुट्टी काट के, के न्यू बेरा था? आगे लाग्या भगवान यो सुणन लाग रह्या सै, हंसद्यां नै एक मिनट में रुआ देगा। या तो ऊपर आले की मर्जी थी चौधरण, अक उसने वो अपने धोरै बुला लिया। आच्छे आदमी की उसने भी तो जरूरत सै। अर म्हारा बटेऊ तो लाखां में एक था। मन्नै ठा ले, कोई दुख कोनी था, खाई कमाई खेती थी। मेरे बेटे का घर क्यों उजड़ गया? न्यू किसे की मौत डाटे जा चौधरण, कोई भी अपने बालकां नै ना मरण दे। किसे के बेटे ना मरियो, मैं तो न्यू कहूँ सूं, किसे के बेटे ना मरियो। कोई ना, तू रो मतना। इब तू ए टूट जाएगी, तो इस छोरी का के होगा? दिव्या ए, ए दिव्या। कित गया तू मन्ने छोड़ के ना? आपने तो मेरे तै वादा करया था कि आप आओगे। आपने वादा तोड़ दिया जी। गुंजन है। ए बेटा, इब रोण तै कोई फायदा सै? जो हो गया सो हो गया। इब अपणी आगे देख बेटा, कत्ती उसने याद करे जागी तू? बाबू, पर मैं के करूं? जो मेरे जीण की आस थी ना, ऊपर आले ने वा खोस ली बाबू। मैं किसके सहारे जीऊं बाबू, किसके सहारे जीऊं? बेटा, किसे के जाण तै दूसरे आदमी की जिंदगी खत्म ना होया करे। आगे बढ़ना चाहिए आदमी ने। और तेरी पहाड़ मान जिंदगी हो बेटा, इसने क्यूकर काटेगी तू, मन्ने नू बता। कत्ती नू रोंती रहेगी, बिलखती रहेगी? ना बाबू, ये मेरे तै वादा करके गए थे कि वापस आऊंगे। मन्ने नू बीच रास्ते में नहीं छोड़ सकते बाबू ये। इन्ने नू भी कही थी कि मेरी माँ का ध्यान राखिए अर मैं आऊंगा। ए मेरे ये आए क्यों नहीं बाबू? आए क्यों नहीं बाबू ये? आए क्यों नहीं? ये भगवान की मर्जी थी बेटा, और उसके आगे के किसे की चाली सै आज ताईं? बेटा, देख, न्यू मत रो। तन्ने रोती ने देख के तेरे बाबू का क्या हाल हो रहा है, तन्ने बेरा? यो छाती पाट पाट आवै बेटा। बाबू, मैं कित जाऊं, किस कूण में बड़ूं बाबू, मेरी छाती भर आवै। जब मैं नू सोचूं ना कि ये मेरे तै दूर चले गए, तो मेरे यकीन कोनी होता बाबू। बेटा, समय की दवाई सारे घावां ने भर दिया करे। देख, थोड़ा टाइम तो लगेगा। तू एक काम कर, चल, थोड़े दिन म्हारे घर ने चल। उड़े तेरा माहौल बदली होगा ना, तो जी भी ठीक हो जाएगा। ना बाबू, मैं कोनी जाऊं इन्हें छोड़ के। बेटा, आड़े घुट घुट के मर जाएगी तू। तो कोई बात ना बाबू, मैं तो ना उसकी यादां के सहारे जी लूंगी बाबू। यो कमरा, यो घर, यो परिवार, उसमें दिखे बाबू मन्ने वो। उठते, बैठते, खाते, पीते, वो ही वो दिखे बाबू। ए बावली, ये बात कहनी बहुत आसान है, निभानी बहुत मुश्किल है। खाण ना आवैगा यो घर तन्ने। तो कोई बात ना बाबू, तेरी बेटी ने कदे हिम्मत कोन्या हारी है। हमेशा हर मुसीबत का डट के सामना करया है। अर आप भूल गए के बाबू, मैं एक फौजी की वीरांगना हूँ। मन्ने उनते एक बात सीखी है कि जिस तरह वो डट के सेवा करते करते मन्ने छोड़ के चले गए, नुए मैं उनकी याद में भगवान ने प्यारी हो जाऊंगी। पर इस देहली तै बाहर कदम कोनी टेकूं बाबू। हाँ बेटा, कम से कम म्हारे बारे में सोच ले। हम तन्ने न्यू क्यूकर देख सकां है? म्हारी कालजे की कोर सै तू। इन हाथां में पाल पोस के बड्डी करी है, ब्याही थ्याई। तू सोचा ले, अपनी जिम्मेदारियां तै मुक्त हो गए। पर बेटा देख, कितना बड्डा दुख पड़ रहा है तेरे ऊपर। बेटा, मन्ने बेरा, मेरी बेटी में हिम्मत है, पर बेटा, हमने भी तो तेरी जिंदगी देखनी सै ना। तो चल, चल मेरी लाडो, देख। ना बाबू, तन्ने याद है, तन्ने एक बात कही थी मेरे तै कि बाप के घर तै बेटी की डोली उठ्या करे अर पति के घर तै अर्थी। तो बाबू, फिर तू ए बता, मैं इनके घर तै क्यूकर चली जाऊं बाबू? सारी बात याद सै बेटा, एक एक बात जो तेरे तै कही थी, एक एक संस्कार जो तेरे तै दिए थे। तो बेटा, तेरे बाबू में इतना दिल कोना तन्ने रोती बिलखती देखे, क्यूकर तन्ने देखूं है, मेरा हंस रोवे सै। बेटा, देख, तेरी माँ बाट देखे सै। वा भी बेचारी रोज रोवै सै, रोज मेरे आगे हाथ जोड़ै है, मेरी बेटी नै लिया मेरे धोरै। ए चाल ए। ना बाबू, मन्नै मजबूर ना करै तू। अर यो तो भगवान नै मेरी तकदीर में लिख दिया। कह्या करै ना बाबू कि तकदीर के लेख बंदा उघाड़ उघाड़ देख। लागै तेरी बेटी नै किमे घणे बुरे कर्म करे बाबू, जब मैं भुगतण लाग रही हूँ। तो उन्नै बदलण तो लाग रहे बेटा। बेटा, बालक होत्या, उसके सहारे तेरा टाइम कट जाता, मान्या हाँ। पर इब ना बालक, क्यूकर अपना टाइम काटेगी तू? किसके सहारे रे? बाबू, माँ रही अर दीदी रही, मन्नै ना बालकां आला प्यार करै, मन्नै याद कोनी आण देते बाबू। ए कोई किसे का ना होया करै, इस बात नै क्यों ना मानती तू? तो बाबू, तू मेरी बात क्यों ना मानता? इब तो मैं इस घर नै छोड़ के कोनी जाऊं। इसमें मन्नै उनकी यादें ना, अर ना इनकी यादें मन्नै जाण दे बाबू। म्हारी कोई अहमियत नहीं, ना म्हारी बातां की, ना मेरा आड़ै आण की है। ना, ना बाबू। तू बात इसी करण लाग रही छोरी, जणु कोई रिश्ता ही कोना थारा म्हारा। हैं? ये बात सुणन खातर मन्नै पाळ पोस के बड्डी करी थी तू। ठीक सै, कोई बात कोना। बाबू। बड्डी हो ली तू। तन्नै मेरी कसम है बाबू, मन्नै मजबूर ना करै बाबू। मन्नै जीती जी मेरी घेटी में गूंठा दे जा, पर इस घर तै बाहर ना लेके जा बाबू। लोग के कहेंगे कि बैठा दी अपणी बेटी ल्या के नै घरां अर दूसरे के ब्याह दी। ना बाबू, थोड़े दिन की जिंदगी और सै बाबू, आड़ै कितै कूण में बड़ के काट ल्यूंगी। मन्नै कुछ कोनी चाहिए, बस दो रोटी खाई अर गुजारा हो गया। मन्नै तो नू चाहिए बाबू, तू सुख शांति तै रहवै, अर तू राजी रहेगा ना बाबू, तो तेरी बेटी राजी रहेगी। ठीक सै बेटा, जै तेरी या इच्छा सै, तो या ए सही। बाकी एक वादा तन्नै मेरे तै भी करणा पड़ेगा। के बाबू? रोवै नहीं आज पाछै। ना, कोनी रोऊं। सुणै है के? हाँ। वा सरिता मिली थी। उसके सूटां के पीसे गेल की गेल दिया कर। सीम दिए उसने। सीम राखे अर बुलावै थी, अपने पहर के चेक कर लिए अर ठा ल्या, अर गेल की गेल हिसाब करया कर, उधार मत ना करवाया कर। उधार तो किसके करूँ थी मैं? और सूट ल्याण स्याणा, चल ठीक सै, कहो सो तो जा आऊँ। हाँ। मेरे भी पड़े सै, गुंजन के भी सूट सै। जा, चली जा इब। फोन नै देखी जाएगी के? वा किते बाहर जाण की कहवै थी। फोन में किमे ना, वो माँ नै किमे दवाई वाई भेजी थी, बूझै थी किस किस की है, वो बतावै थी मैं। चल ठीक सै, जा कहूँ। गुंजन, न्यू करिए, साग छोंक लिए, रोटी मैं आके बणा ल्यूँगी। जेठ जी, आप? कुछ काम था क्या आपनै? हाँ, चाय बणा लेण दे एक बारी थोड़ी सी। बना के ल्याऊँ। गुंजन है? हाँ, बोलो। मैं कई दिन तै कोई बात कहना चाहूँ था तन्नै। मेरे पै एकली तू उदास, देखी कोनी जांदी। जिंदगी बहुत लंबी है, न्यू क्यूकर कटेगी तेरी? जेठ जी, के कहण लाग रहे हो आप? मैं आपके छोटे भाई की बहू हूँ, कुछ तो शर्म कर ल्यो। छोटा भाई की बहू है, जिबे तो तन्नै कहूँ हूँ, अर पवन में मेरे में कोई फर्क कोनी। शर्म आवै आपनै। अगर जीजी नै बेरा पाट गया ना, तो वा के सोचेगी? जीते जी मर जाएगी। इसमें के सोचणा के है? एक ए माँ के तो बेटे हाँ। अर न्यू कहा करै, घर की दीवार घर में पड़ जाए ना, तो ठीक होया करै। पर मैं उनमें तै कोनी, मैं तो अपने पति खातर वा सावित्री सूं, जो अपने पति के प्राण छीन ल्याई थी। उनकी खातर तो मैं सती भी हो जाऊं। अर आप के सोचो कि मैं आपकी हो जाऊंगी? कदे भी नहीं। आड़ै रहणा है ना, मेरी तो तन्नै होणा ही पड़ेगा। इतना से मत हटो। अरे सुण पागल, खुश रखूंगा तन्नै, अर पवन की याद भी कोनी आण दूं तन्नै। पागल हो रहे हो क्या? मेरी हो जा बस। हाथ छोड़ मेरा। अरे यो। थी। मारना तो इसका मार, मेरे क्यों मारा है? या ए कदी कमरा में आ जा और या ए छेड़े थी। उसके आंख्या के आंसू कोन सूखे, रो रो बावली हो रही है वा। वा लोग की भूखी सै के? अपनी जुबान पर लगाम दे ले। मैं जाणू हूँ लोग कित लग जा सके। बस बेटा, बस। सच्ची कही है किसे ने, रांड रंडेपा तो काट ले, फेर रंडवे काटण कोन देवे। घर में पैदा हो रहे हो नारद। मेरी बात का यकीन कर ले, या मुंह मार दी हांडे। चुप। आगे और एक लफ्ज और नहीं। मैं आड़े खाट पे बैठी थी ना, जद समझ गई थी। क्यों, कई दिन तै देखण लाग रही हूँ जो थारे तोड़ चाल रहे हैं। और एक बार भी नू ना सोचा, इतनी तावली गई थी, तावली क्यों आ गई? सूटा आली तो घर ने थी, सूट काल ले आई थी मैं। आगी बात समझ में? बेटी। डूब के मर जा। इनकी किमे ना सुणे, तू अपने घरां चली जा। ना बेरा कोनी आड़े किसे किसे कुत्त्यां ने जन्म ले रखे धरती के ऊपर, मरदे भी कोनी है। ना माँ। ना कोनी बेटी। मैं किसके घर में जाऊँ माँ? आड़े तो मन्ने ब्याह के लेके आए थे, भला मन्ने थोड़ी ना बेरा था माँ कि ये मेरी गेल्या यो सलूक करेंगे। मैं तो इन्हें भाई सा मान्या करती। क्यों, जो जेठ का समान हो ना, वो भाई समान हो सै। पर मन्ने नू कोनी बेरा था माँ, ये मेरी गेल्या नू भी करेंगे। अरे इनने तो नू भी ना सोची कि बस, बस। उसकी सच्चाई उसका आंसू तै झलक रही है। और जब तेरी आंखां में थोड़ी बहुत शर्म सै, तो चला जा आड़े तै। छोटे भाई की बहू अपनी बेटी समान होया करे। बेटा कहंदे भी शर्म आवे सै। अब मेरी कुख तै तन्ने जन्म ले रख्या सै। बेरा कोन था, ना हुंदे का गूठा दे दियो रे। रांद कटे रे, सब राजा है। रे बेशरम। माँ, गलती होगी। आज पाछे कोनी करूँ गलती। गलती कोनी, गलता सही हो। और मेरे तै क्यों माफी मांगे? इस तै मांग। माफी मांगनी है तो इसका, तू गुनाहगार। मन्ने माफ कर दे। ना, आप मेरे तै माफी ना मांगो। मेरी तो एक छोटी सी इच्छा है, अगर आप सब पूरी कर दो तो। अगर माँ मन्ने घरां भेज देगी ना, तो मेरा बाप जिंदा लाश बन कर रह जाएगा और वो मेरी कानी नू देखे जाएगा कि देख, मेरी भी बेटी रांड होगी। और वो देख देख के, देख देख के जीवे कोनी, जीती जी मर जाएगा। तो मैं नू चाहती कोनी कि मैं उसके घर में जाके उसकी देहली पे पड़ूं और बोझ बन कर रहूं। मन्ने जीजी आड़े रहण दो, मन्ने उसके घर तै ना भेजो आप। आपने के चाहिए मेरे तै, आप नू तो बता दो। और मैंने के कर रख्या इसा जो मैं आड़े नहीं रह सकती? तू क्यों कह रही है उसने? और तन्ने कित्ते सफाई देण की जरूरत कोन्या, और ना तन्ने कित्ते जाण की जरूरत। मन्ने बड़ी बेबे माने है ना, और इसने अपनी माँ। हम तेरा कित्ते ब्याह कोनी कर सकते के? ना जीजी, मन्ने ब्याह कोनी करना। गुंजन, या पहाड़ बरगी जिंदगी है। बेटी। बातां तै कोनी कटे। बहू कोनी, बहू जिब थी जिब मेरा बेटा था। अरे तू एक मेरी बेटी है, तेरी विदाई करके, डोली में बिठा के, तेरी माँ बन के कन्यादान करूंगी मैं। माँ। हाँ।